बाबो भी आई, उस्ताद भी आयूं, वॾो भी आई। दिल यार माली जी ॻाल्हि मूंसां कयो बि न। ॻाल्हि सम्झ कबूल, मल हिकु रांदि आहे बाबा, जेका मूं तोखे सेखारे पहिरें जोड़ में पुॼायो आहे। सॼी सिंध में तुंहिंजो नालो आहे बाबला। तुंहिंजी रब पाक इज़त कई आहे। हरू भरू मूंते माण्हू न खिलाए। बाबा साईं हुकुम कर, तुझी इज्जत ख़ातिर मां सिर कुर्बान कयां। बाक़ी जेकॾहिं चईं त मां यार ॻोठ छॾियो हलियो वञा। बाक़ी मल खां मां बेज़ार आहियां, मल खां मां बेज़ार आहियां। तूं मल खां छो बेज़ार आहीं? ना तूं मूंखे सभु कुझु ॿुधाए चुको आहे। तूं रुगो एतिरो ॿुधाए त उहा छोकिरी केरु आहे? बाबा साईं, मां हुन छोकिरीअ जे मथे ते हथ रखी उनखे क़यामत ॼाणे ताईं मुंहिंजो भेण बणायो आहे। तूं रुगो मूंखे उन छोकिरीअ जो नालो ॿुधाए, पंहिंजी आहे या ॿिए राज जी? बाबा साईं, मां भला पराई न्याणीअ जो नालो छो वठां? कहिड़ो भाव आहे जेको पंहिंजी भेण खे बदनामीअ जे बाहि में धिको ॾींदो? सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।